एक बात बताओ शुभम भाई, ये तो भागा दौड़ी की जिंदगी इतनी चल रही थी, तो इंस्टाग्राम? मेरा साइड बाय साइड मैं गेरा करता मीम, मीम्स डाल्या करता मैं बना के ना, जो टू लाइनर मीम होया करें, टू लाइनर मीम लिख दिया, नीचे कोई वीडियो लगा दी, ठीक है। जो करी मैं कुछ बोलूँ भी, मैं मान ले, मैं तो जाऊँ भाई, उठ के जाऊँ, ठीक है, आप ऊपर कुछ लिख दो कि यार, मेरे तो गलत क्वेश्चन पूछ लिया, नहीं, मैं तो जाऊँ, मैं तो जाऊँ, इस टाइप से, ठीक है। तो मीम डाल्या करता, तो फिर मैं धीरे धीरे अपना फेस दिखाण लग गया, ठीक है। 2020 में मैंने भी वीडियो डाली थी सिंटा भाई वाली, अगर आपने देखी हो तो वो स्नैपचैट वाला फिल्टर की? स्नैपचैट वाला फिल्टर की। तो मेरा यूट्यूब भी जब चला था, तो हल्का हल्का चला, फिर मेरा मन उठ गया उस चीज़ ते, क्योंकि मैं फिर नौकरी में आ गया, क्योंकि मेरे तो टाइम ही कोनी था। मैं नाइट में नौकरी करता, दिन में सोता मैं। और फिर मैं इंस्टाग्राम पर आ गया, असली फेस लेके, जो मेरा रियल फेस है। नौकरी कद छोड़ दी फिर आपने? नौकरी छोड़ी थी भाई साहब मैंने 9 नवंबर। की सैलरी मिला करती आपने जब उड़े? उस टाइम पे मेरी होगी थी 11,000 रुपये सैलरी। पहला थी मेरी 9, फिर मेरे तै ऊपर एक बंदा और था, उसकी उनने ट्रांसफर कर दी दूसरे हॉस्पिटल में, फिर मैं थोड़ा ऊपर आ गया, तो उनने मेरी 9 ते 11 कर दी थी। उसमें मैं राजी था कि मेरी 11,000 रुपये सैलरी है, और 11,000 रुपये सैलरी मैं बुलेट पे जाऊँ गाम में। भाई साहब, घर ने कितने दिए जाया करते? घर ने कदे 5 दे देता, कदे 6 दे देता। घर आले राजी थे? घर आले बस नू है कि लाग रहा है। घर आला का नू था कि थोड़े दिन में अपना मेडिकल स्टोर करेगा, ओड़े तै काढ़ेगा। इब नू है घरां ठाली नहीं दिखना चाहिए। मेरा बाबू ने कदे मैं सोने नहीं दिया, तड़के उठ जा, तू कुछ कर का, तू उठ, चाहे तू खेत में जा, चाहे तू स्कूल वाला ग्राउंड में जा, तू घूम के आना पड़ेगा, नहीं तो मैं घरां रहूंगा, सोण नहीं देगा। तो वो ये था कि मन्ने ठाली नहीं दिखना चाहिए। पिताजी जब फौजी वाला स्टाइल में रहेगा। हाँ, फौजी वाला, फुल एक्टिव है भाई, फुल एक्टिव। इतवार ने तो भाई चाबी पाने प्लास ठा ले, तो कुछ ठोकना पड़े, वो काम है भाई। ईब? ईब तो चिल, ईब कुछ नहीं कहते कि भाई तू उठ जा, तू कुछ भी कर। अच्छा। ईब थोड़ा सा उनका हो गया ना कि स्टेबल है ईब। किस पॉइंट पे नौकरी नू छोड़ दी? सैलरी तो सही लाग रही थी जब? हाँ, सैलरी लाग रही थी। हाँ। तो एक कंपनी आती है मेरे पास, उन्होंने बोला कि भाई आपने हमारे क्रिएटर के लिए लाइव आना है। अच्छा। ठीक है, आपने फ्लैट देंगे चंडीगढ़ में, जिम विम तेरा सब फ्री है और तेरी 25,000 रुपये सैलरी। मेरी 11 तै सीधी 25 गई, मेरा नू हो गया चंडीगढ़। फ्लैट? फ्लैट, 25,000 रुपये सैलरी, जिम, वाह, लग्जरी। और मैं सोचने लग गया कि वो गाने याद आने लगे कि चंडीगढ़ में बुलेट पे गेड़ी मारूं मैं, ये वो। तो मैंने घरां बात कर दी एकदम जाके कि मैं तो मेडिकल लाइन छोड़ रहा हूँ। यू मतलब कि लास्ट धंधा जो मैं बदलूँ। हाँ। बोले, "भाई, तो तेरा सेटलमेंट होने लाग रही है, तू," मतलब कि उस तै कुछ दिन पहले मैं शॉप देख के आया था रेंट खातर कि मैंने मेडिकल स्टोर करना है, मैं इस शॉप पे बैठूंगा आगे ना। मैं साइज भी देख आ रहा हूँ शॉप की कि भाई साहब, इसमें मेडिकल स्टोर करना मैंने, वो भी कैंसिल हो गया। मैंने 25,000 रुपये बता दिए घरां, तो थोड़ा सा उनका भी हो गया कि चल ठीक है, 25,000 है, रहना खाना सब अगले देन लाग रहे, तो इसके नु बचत में है। तो मान गए भाई करके कि जा तू। मैं गया भाई चंडीगढ़, ओड़ा मैं एक महीना हांडा परणा बांध गया, फुल देसी भाई। मैं नहीं था मैच्योर उस टाइम पे। कोई भी बैठा, मैं बंदे मन्ने किते लेके जांदे, मैं रिप्रेजेंट करया करदे कि इन्फ्लुएंसर है बढ़िया, इसकी एक अलग ऑडियंस है, तो यू बढ़िया प्रमोट करेगा उस चीज़ ने। लेकिन मैं ओड़ा बैठा, मोटा दिख गया, मोटा पॉइंट मार दिया, को पतला दिख गया, अच्छा, जब पतला भी वेट उतना था, उतना ही था? मत, नहीं, उस टाइम पे मैं फिट हो गया था। मैं बीच में बहुत फिट रहा हूँ, मेरा 72 किलो वेट रहा है। हाँ। बढ़िया कब्जे वब्जे थे उस टाइम पे, मैं कोई दिक्कत कोनी थी। हाँ। तो मैं पॉइंट मारा करता, मतलब कि किसी बंदे पे कुछ कह दिया, शकल पे मार दिया, चाहे वो प्रोड्यूसर हो, चाहे वो कंपनी का। वाह, पुरानी आदत। हाँ, वाह, पुरानी। मैं समझाया मेरे ते कि हम बतावांगे कड़े बोलनी है ये बात, जड़ा हम नू कहते हैं तने नू रहना है। तो धीरे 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 मैंने 3 महीने मैं डाउन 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 आंदा रहा। तो फिर डाउन मतलब शुभम भाई? ज्यादा बोलूँ हूँ मैं। अच्छा। ठीक है, मेरी आवाज कति नू होंदी गई। जो बंदे मन्ने शुरू तै जाणे थे, फिर मैनू कहण लगे, "के हो गया, के खा गया तने, तू बोलदा क्यों कोनी, तने दाब रहे हैं कई बंदे?" हाँ। तू तो, मतलब, तेरा तो कंटेंट ही वो था कि भाई तने बस पॉइंट मारने हैं या फिर तने मीम बनाने हैं। मतलब, मेरा उस माइंड में नू आ गया था कि मन्ने थोड़ा सा रुपया कमाना पड़ा, क्योंकि मैं आ गया हूँ, क्योंकि 25,000 रुपये सैलरी थी, मन्ने 4 महीने हो गए थे, तो थोड़ी थोड़ी करके दिया करदे मैं, क्योंकि उनका काम उस टाइम, वे भी नए नए सेटल होए थे बंदे ओड़े चंडीगढ़ में, तो आण नहीं पाए मेरे धोरे इतने रुपये। ऐसा हुआ, फरवरी में मेरे धोरे इतना प्रमोशन आ गया मेरे इंस्टाग्राम पे, 1.5 लाख रुपया का, 4 महीने की सैलरी होगी। हाँ। 50,000 एक्स्ट्रा हो गए। 1.5 लाख में तो मैंने 50,000 उस भाई के तारे, जिस पीजी लेंदे आना, जिस पर रुपये लिए थे। ठीक है, वो बंदा इतना मैच्योर था, उसने बेरा था कि इस भाई का नुकसान होया, तो मैं इस पे, उसने दिए थे मेरे ते सारे रुपये कि मैं इस पे 4 लाख रुपये नहीं लूँगा, तेरा जितना जी करे नी तू उतना दे दिए। मैंने 50 उसते पहला दिए, 50 मैं दे दिए, अर मैं हाथ जोड़ गया, मखा भाई ईब कोन्या कुछ भी मेरे धोरै। बोला कोई दिक्कत नहीं, तू चिल कर, तू आगे बढ़, तने ईब रुपये चाहिए गाने में तो तू ईब रुपये ले। मखा नहीं भाई साहब, ईब मन्ने रुपया कोनी लेना, मैं मर जाऊंगा, मैं दब जाऊंगा मैं। तो बोला ठीक है भाई। लेकिन उस टाइम पे भी मेरा कर्जा था उस भाई का भी उतरे पाछे, क्योंकि नून नान, नून नान तै मैं ठा रहा था रुपये। उनमें तै मैंने कुछ रुपये घरां दे दिए जो प्रमोशन आया था। तो फिर मन्ने नू लगा कि यार आड़ै मेरा काम कोनी चल रहा, तो कुछ थोड़ा बहुत अनबन सी हो गई थी। जितने भी बंदे थे, उनमें दो तीन पार्टनर थे, उनके बीच में होगी, पार्टनरां के बीच में, जिस कंपनी में मैं था, हम अलग हो गए। तो उन्होंने बोला कि दिल्ली शिफ्ट हो जाओ भाई सारे, दिल्ली तै काम करांगे। पहला चंडीगढ़ थे, तो दिल्ली मेरा जी कोनी करे जाण का, क्योंकि मैं पढ़ के आ रहा हूँ, मेरा जी उठ रहा कदे दिल्ली तै। हाँ। मेरा तो नू हो रहा कि उल्टी पड़ै मेरा दिल्ली जांदे, पहाड़ दिखे, दिल्ली में बड़दे पहाड़ नहीं है कूड़ा का, वो दिखा। अच्छा। मखा मैं नहीं जाऊँगा यार दिल्ली में। पुरानी बात याद आ। पुरानी बात याद आएगी। तो फिर ओड़ै मैं 3 दिन रुक्या, मैं भाज आया ओड़ै तै, मखा नहीं, आड़ै तो कोनी रहा जावै यार दिल्ली में। और उस एरिया में राख दिया, और कती जड़ै कती गंदखाना था, ये जड़ै लोकल रहवैं कती, कोए कॉलोनी ही थी। हाँ। ओड़ै तो उल्टा किमे मन्ने कांड इसा कर दिया कि वे मन्ने आप दबा दें। मैं गया, मन्ने नहाण का पाणी चाहिए था, ठंडा पाणी कोनी था। मन्ने एक बाल्टी भरी, फ्रिज की सारी प्लेट काढ़ी, फ्रिज में पाणी ला दिया। मखा नहाऊंगा मैं तो, सीळम नहाऊंगा। बाल्टी धर दी। बाल्टी धर दी उसमें। वो बंदा चिढ़ गया जिसका घर था कि यू करा है इसने, ठंडा में नहाणा, नहाण ती ना कती चिल्ड पाणी चाहिए, ये रो। तो उनकै नू होगी कि ये बंदे आड़ै कोनी एडजस्ट होवैं भाई, इन्हें भेजो। हम उल्टे आए, फिर मन्ने उन तै कही उस बंदे तै कि भाई मैं थारी गेल्या रह लूँगा, ठीक है, चाहे थम मन्ने 5000 रुपये दे दो महीने के, मैं काम कोनी करूँगा, क्योंकि मैं अपना अलग तै कुछ देख रहा हूँ। मैं फेसबुक का सोच रहा था उस टाइम पर, जो शॉर्ट वीडियो नहीं बनाया करा फेसबुक वाले, बॉयफ्रेंड लिकड़ा होटल का मालिक, गर्लफ्रेंड लिकड़ी, अच्छा, वो, हाँ, उस टाइप का वो कंटेंट सोचा था मैंने। तो उस पर ट्राई कर रहा था मैं भाई, मैं बंदे ताने मारा करदे। कौन? जो थे कंपनी वाले कि जिनके अंडर में मैं काम, जो मन्ने लेके गए थे, हाँ। उनके गेल एक दो जना और आया रहंदा नी, कि फेसबुक पे तो डॉलर आवे हैं। तो मैं लैपटॉप पे बैठा रहंदा, बोले आंदे जांदे, "हाँ, कै डॉलर आ गए, कै डॉलर आ गए?" मैं, "कोई नहीं।" मैं कहा, "आज तो 10 आए हैं, आज आठ आए हैं, आज तीन आए हैं।" "अच्छा, ठीक है, गाड़ी ले आओगा अभी?" "हाँ, मैं कोई नहीं, ले आऊँगा, कोई दिक्कत कोनी।" तो मैंने उन तै कही कि मैं कहा, "कट्ठे रह लेंगे, कोई दिक्कत कोनी, काम कोनी छोड़ूँ।" फिर थोड़े दिन पाछे ऐसा हो गया कि कती सेपरेट हो गए, अलग। मैं, हाँ। एक जो फिलहाल जो मेरी गेल भाई है, रील नेशन कंपनी है अपनी, तो हमने दोनों हम अलग हो गए, हमने अलग तै फ्लैट लिया अपना। तो फ्लैट लिया, उड़े घूमे फिरे भाई। उस भाई ने ज़्यादा मेहनत करी है दूसरे वाले ने। मैं इंस्टाग्राम पे ध्यान था मेरा, इंस्टाग्राम का मेरा कंटेंट चेंज करना था। मतलब मेरे उस टाइम पे हो गए थे 1.5 लाख फॉलोवर, मेरे 2-2.5 साल तक 1.5 लाख पे अटके रहे थे। फेसबुक छूट सा गया था? फेसबुक तो मैंने किसी और ते दे दिया था कि तू संभाल, मैं फेसबुक पे कोनी आऊँ, फेसबुक ने तू संभाल ले भाई, मैं अपना इंस्टा पे ध्यान दूंगा। तो वो भाई कंपनियां में मीटिंग करता, उनने काम करना था। मैं टेक्निकली कुछ, मैं इसे जुगाड़ लाण लग रहा था कि मन्ने एक दिन में 10,000 चाहिए, एक दिन में मन्ने 12,000, 15,000 कमाने हैं। तो वो बंदा जिसने फेसबुक का काम संभाला था, उस धोरै दिमाग था, मेरे धोरै टेम था। वो दिमाग लगांदा, मैं टेम लांदा। दो दो तीन तीन फोन ले लिया हमने भाई। मैच आंदा लाइव, बिग बॉस आंदा लाइव, हम फेसबुक पेज पर लाइव चला देते उसने कि भाई मैच चल रहा है। जिस धोरै सब्सक्रिप्शन नहीं है वो फेसबुक पे आओ, मैच सर्च करो कि भाई इंडिया पाकिस्तान मैच लाइव, वो एक हम पेज पर चला रहे हैं, उसकी वॉचिंग आ रही है 20,000, 25,000, लाख लाख लोग लाइव देखण लाग रहे हैं जिन धोरै सब्सक्रिप्शन नहीं है हॉटस्टार का। तो वो पेज चाल्या करदा हमारा, 10 मिनट चाल गया, 5 मिनट चाल गया, क्योंकि ब्लॉक कर दिया करदा हॉटस्टार उन चीज़ां ने, कोनी चला। फिर हमने 50 पेज बनाए फेसबुक पे। 50 पेज? 50 पेज। हाँ। उस पे रील अपलोड करया करते हम। हमने वे पेज मोनेटाइज कर दिए कि रील का रुपया मिलेगा। जो आप रील फेसबुक पर डालेंगे ना, अगर उस पर ऐड आओगी तो पैसा मिलेगा। तो हमने प्रॉक्सी खरीदी, जिस तै लोकेशन चेंज हो जाया करे। आरडीपी खरीदी अमेरिका की, और उसमें करी कुछ हमने घाट बाध। 50 पेजां पे हमने 7 दिन काम करया। 7 दिन में तो हमारे 3 दिन वेस्ट गए। वे बस हम नू सोचा करते कि बनेगा काम, बनेगा। 3 दिन हमने काम करया, 3 दिन में हमने कमाए 2.5 लाख रुपये। 3 दिन में? 3 दिन में। म्हारा नू हो गया कि ये तो अच्छा काम है। लेकिन मेरा ऑटोमेटिकली एकदम जी उतर गया उस काम तै कि यो काम लॉन्ग टर्म नहीं है, यो कदे भी बंद हो सके है। तन्ने कुछ करना पड़ेगा, कुछ करना पड़ेगा।